नहीं देखो हम शादी अपना मर्जी से नहीं पहले बस हमारा लड़का चाहिए हमके से लड़का मांगत रही तई कहले ठीक बा हम चल तनी लड़का पैदा करके हम फिर चल आई जब तक लड़का नहीं होता तक ये रही भाई तू काहे ऐसे कहली तू ही बताओ ना हमरा बारे में तू तनके से ना सोच पहली जरूरी रहे हमके बियाह कई हम कहां से लड़की खोज के देती जन्मई का थी भैया शर्म कर कहत हम जला लड़की खोज के ना देबू त ले जैसे ना जाई अल्लाह हमरा के टीका काजी रो के लइके हमरा जैसे बहुत जरूरी है वो काहे रे वो ऐसे कहनी हमरा बुझात नहीं के अरे हमरा बारे में वो काहे नहीं की सोचते अभी कुछ हमरा भी पेटे लगत हम कैसे का करी कुछ जेने से आओ तड़ा तेरे से मैं खाली हमरा के मारा तन पीटे तन बोला तड़ा कल देख लेना कि कल मार के एकदम से पिटा समर लाल कोइले बड़म कोरिया हो गइल बाटे ओइ जाके कितना समझाई मैं तू ही बताऊ कितना हम कहतन के जी जाई दी हमार देश से बाल बच्चा नहीं के चली रहो हमरा के देखवा दी हॉस्पिटल में तो वो यहाँ के बात नहीं की मानत और मारे लागत नहीं पीटे लागत नहीं कहतन कि तोर बाल बच्चा तोरा में कब तक हॉस्पिटल में गइले से तोरा बाल बच्चा हो जाई बताऊ तो तुही आखिर मत बताओ तू 4-5 साल इंतजार हम कोई नहीं नु कि अब यहाँ के हमरा के ले जाके देखवाई अब हमरा के ले जाके देखवाई आखिर काहे नहीं किया के हमरा के देखवावो तकवावते हमार मन ना हो कि हमरो के आके बबुआ कहसन हमरो के आके मम्मी कहसन आ तोरो से कहत तू तो हमरा के बोले लगा तारे कि का देखवावे के बताकवावे के बाटे हां तो तोर मन कहां से रही हैं जब नहरे में मुंह काला कोइल बे त कहां से लड़का बाल बच्चा होई रे के रे मारिया दे छोड़ दे ने तो म्यूट कर का बतिया मातारी से अपना काट दी फोन म्यूट काहे ना हम बतियाई बभी का बतिया तड़े का बतिया तोरा कहे माने हम भात खा के तेज रखले बनी हम सुन ले जौन गाय या भैंस दूध ना दियसन हो तो लोग ओकरा खाती गोबर खाती ना खियावेला पियावेला तो रौरे बताई रो से कहत नहीं कि चली हमरा को हॉस्पिटल में दिखाई तर वो देखवावत तकवावत काहे नहीं के का देखवा दी डॉक्टर लगे कर दिया सगा डॉक्टर लगे कर दिया सो आखिर दवाई भी दिए सुना रवा का के दवाई भी लइका होई हमार जब एक बेरी रहुआ अपन बहन के सोच के देखे का ए जगह पर हमर बहन रहता कैसन लागत हमरा के बहनी ऐसा है नहीं किसा देख ले घर चह चह करता दू को 3 को बाल बच्चा भइल बा देख ले जे हमरा इतना उम्मीद ना रहे कि हमार बाल बच्चा ना होए से तरह वो इतना नीचे गिर हमर ई उम्मीद ना रहे कि हमर मेहरारू भाई त नाथा भैंस लेकर निकल जाई भेल नो मतलब हम भैंस लेकर आप निकल गई नहीं का हो का मुहे काहे पे करी जइए आई रही शुरू बार तो वो दिन बड़े तो निमन लागत रहे ठीक बा देह से हमार बाल बच्चा ना बोले सर वो कैमरा के कारता नहीं हमरा के लोग पौधा लगावेला है नो लगावेला बढ़िया सैन होला बड़ा बढ़िया लगे चलो पेड़ होई पर फरी जब ना फल तो मन उदास हो जाला तब लोग काट देवेला तो सही बा ठीक है बजाई दी जब रोडे ऐसा है हमरा के करत तनी तई तो घरवा के लोग हमरा के सब सुन भी ना करी टोचर हमरा के कुछ भी न करे रुक हेलो हां बड़ा मम्मी तमाज हम माने का शौके का बोलता नहीं हम ये रो बताई माने का खिया कर वो पैदा कोई कि माने 4 साल हो गइले अभी तो ले छुछुनर ना भइल काटी बतिया बताओ ना मनमाई से कहा भैया सुनु गजब बड़ा तेरे को लाज है लागत के हो लाज का है मैंने लगता 4 साल में कुत्ता गेला हमार मामी के तो 12-13 साल पे भई रहे रवि बताई तो मामी के दाज करी अच्छा तू बताओ हाँ। भैया कि तू कितना इथी हो तहारो बहन बनी हम मान लो कि भगवान करस में से ऐसा हो जाए तो हमरा कोई कर तो कैसन लगी हो ओए नु इनका 3 समय गइल बेटे जी ई बात हमहु कहत नहीं कि हमरा जगह पापा बहन करे वो सोच के देखी तो कहत नहीं हमार बहन से मुंह करिए नहीं किसन करवाइले रे उदय मुंह करिए करवा के आइल बनी चुपचाप से रह जाला कि ना तार दिमाग सनक गइल बेटे तनी कमे सनकाव हमार दिमाग नहीं समझ कर बचिया समझ ले दिमाग पे एकर संकल्प बा जो घर में जो बात घर में काहे से बोलता रहो ऐसे तार दिमाग सनक गइल बा भैया जान ला तनी होश से मोबाइल दे दे ना मोबाइल देख बच दे एक थप दे काई पगलाइल बड़ा हो बुझी का जाने मुझे हमरा मुंह देने के पूछा तो हेलो हां कहानी है सुन ली बात हां माई ना हम 9 जानी ना 6 जानी ठीक नो बात है यही बा कि रउरा अपना लड़की के लिया जाई कि हमारा बारे में रउरा सोचो हां तो रउरा जौन विचार हो जौन सोचे वाला सोच दे तो लिया जाए हां तो सुन ली हमारी बात एक और बात हम आवत नहीं रउरा गांव में रउरा हमरा जल्दी बियाह कराई और ना कराई तो अपना बेटी लेके जाए इनका को हां ठीक बा पागल आग लगल बड़ा काहे तुम भैया हां रही कहां जाए काम कर सा पता नहीं के हां दादा हां यही कैसे कहते हैं जरे
बुझे जरो कुछ कोई नाम केने का करूँ के मुझे कुछ नहीं के बुझाता। रुका भौजी तू जा घर में रुका माइक कहता है जाके माई हे भगवान जी हमार केन का तो जीव का बड़ा आदमी मुंह तटे है कि शादी ब्याह कॉलम तो हम कैसे जिए हम कुछ नहीं के बुझाते। भगवान अभी लेस दिला नहीं अभी जाए के बेटे फिर रोपनी के जाके खेत के बात करे के बेटे घामा में आदमी कहाँ जा बुझाता आदमी नो घामे से आदमी बीमार पड़ जी कल तर दिन भर खेत में गईनी घास सोहनी सोहनी एकदम तबीयत खराब होला मतलब बुझाते नहीं कि भगवान का करे बरसियो देते तो खेत में पानी हो जाए तो आदमी बिया सिया चाहे कुछ भी आदमी नहीं कि हम तो हे भगवान का चाहता रहो कम से कम से बुनियो बरसावा तो खेतवा में पनियो पनियो लागो आए जहाँ तो पानी चाहिए तो पानी नहीं खा देता और जहाँ पानी नहीं खा चाहे तो जब पानी दे देता आए बम्बई में तो मार मर ले का बैठल बानी चप्पल निकल ले बानी कोरा अब बैठल बानी नीचे चौतारा पर का करिए कनिया कैसन खेते में बिया मार्जिन छिटाइल बाटे बढ़िया ना मिल सका बनिहार के छोड़ा पानी का ठिकाने नहीं तो का हम करी इहे ना बाटे जी रोपनी का दिन जब आ जाता त काल में पड़ जाता टेटीबेला बोरिंग घंटा के हिसाब से 100 रुपया के हिसाब से खेत में पानी पटवावले ये दादा हमार तो भर रात का जोड़ देले बना बूढ़ा फ्री में हाँ दिए ना करी 12 घंटा का हाँ कोने के आपका बेटा हुआ कहाँ गोइला आपको बेटा हुआ के बात बतिया हमार फोनवा में डाले के रहला घरी का कहे कहता ना कि तनी डलवा ला फोन में पैसा आ करी बात तब तनी बतिया खाता ना पियता टेंशन रहता वो करो जी का टेंशन बाटे ये टेंशन बाटे भगवान देते नहीं खाता टेंशन को केहू मरी अब का करबू ओकर संग के दुगो लइका संग हो गइल बाटे जानलू दोस्तन यार अरे गोतिनिया के देखन नहीं की ओहे त देख ना उछड़ चलतिया पर सत रहता हां कहता टे मैं पता हमरो के पापा सब कहित ना काहे गरिया आवत रहल हम सुननी हां केहू कुछ कहले होई ना हमारा तो से बोला चली नहीं के तो हम जानते नहीं कि हां के कारा बारे में गरिया होती है का गरिया होती है हमार तो कहियो ने का से बोला चाली बाटे ई त बात सही कहत जब तू हमारी खाते नहीं तो हम तोरा खाते का बने जन्नी तनिया पाई की घर आई ना तनी उठ बैठ जाई ना अपन ना कोने आदमी एक आदमी ने भीड़ बैठ ई कोने एक कोनिया अरे चाची जी आ लगा हो गई नहीं या बहुत न बढ़िया भई ई त बात सही कहत सुख चैन से बानी जा तब को तरह जीवन मुश्किल कइले रह तब का कोने एक कोने सुना नहीं गो बात तू ताइरल तो सल भीतर तार पेट से हो रहलू का करब जी भगवान दी हम तब न हमनी का कोनो देवता पितर ना देखलनी जाना कोनो ओजैत सुखैत देखलनी जाना कोनो डॉक्टर अथु देखलनी जाता ओहे तो हमरो हालिया में बाकी अब देखे के पड़ी 4 साल आइले हो गई एगो मुष्टियो ना भई हां जी आ लइका हमर छछन त लइका छोड़ी ना हमारे छछन त जी त तनी आगे पीछे रहता हम नाती पानाती खेलैती केहू के आश्रयला जन्नी कोई लोक त देखावे सुने छै दवाई हो बताई तू भैया का हो का भैया करतन घर में रे का करता बता तो उनकर सास में का गलती बा हो भौजी गइलन ससुरारी अपन मार भौजी के मारा तन पिटा तन गाड़ी दे तन हो न बन हो बेटा अपने भेजन में बता भौजी अपन हाथ में अपने हाथ में बटे आ कहत अपन ससुर ले फोन करके नुमाई कि हम आवत तनी हमर दोसर बियाह कराओ ना तो तू सोच ली ह हां त ठीक है त कहता दूसरा रुपया त लागत तनी रुपया त लागत टे पटना दवाई मिलत हां तब देखो बढ़िया पटना मिलत रुपया तो बढ़िया ना भाई दर्द ऐसे हो जी ना तो पूछा तो और कब चाहिए ते उनका के फोन करके मना करबे कि ना रे कुली जतिया ना सतावन है ना उन्हें जा जाके देखी जी पागल आई बेटे सुन है तरे ऐसे पागल मन सब के लेकर तब ले आवे खातिर न जाइल होइया जन्नी जा ना कोने मेहरानू के बात नहीं खेल लइका फेंका के बात बाटे हम ही खुद जाई जी त तनी तनी देख ले और 4 साल ना कोनो ढेर दिन भइल बाटे 4 साल मतलब 4 को पतो गांव में उतरले सन 4 का हो गई तो कोनो के खेलते सन दू कोन हो गेल हो हम नानक बकलाई के ले पहले का के बियाह भइ रहल त पटना दवाई मिलत ताटे कई गो व्यवस्था से देख ले जा आपका भैया बतावत रहल एक दिन लेकिन हम कहीं ना कि लागता कि लइका के जरूरत नहीं है ऐसे हम ना कुछ बोलनी ना कनी हां पैसा रुपया के बात नहीं के हम कहबू तो ठीक बाटे तने हमके बताइए हम एकरा के लेके जाइब हम देखाइब सुने का करे के बाद दूसरा काहे के ट्रेन पकड़ी पट दिन पटना उतर जाई ना मोची जी ओमे सीखे के का बाटे कमे दवाई बिरो भइलो मला के भाई नसीब में ना हो ए बुची जी तू बताओ कितना उम्र बाटे बुढ़ा गइल बाड़ी अरे नसीब में ना होई तो दूसर बियाह करी बात खत्म देखी तोरे ने चढ़ाल का बड़ा बाबा तब का ना अब हमरा का काम ना नु ना तो कहीं गांव नगर के बड़ा अथु लागत होई ओ करे के लेके चाटा वो सूखल पेड़ कोई रखेला तो ढोइए चला ओकर में जले फल फूल ना लगी तो बतवतिया होतिया जी चाची जी का कर
जुग जमाना के अनुसार सब कुछ निक लागेला बुची जी। अभी कुंवार बानी तब नहीं न जाना शादी ठीक के है, होई तू तो जब भूल जान ससुरा जाई। तोरा ना नो तो तोरा के मर जाए तर गतिया करे ठीक ना, तब समझ में आई। अब तेरे बात सन सन बतिया बिखिया ही बोल दी सकी उ बात सहाई हमार 2 साल पर भई रहल ह बड़का लड़का बा 2 साल पर अतना पर हमर बुढ़िया नून धरे के ना छोड़त रहे जान लो। बताई हां हम असुमा के तो सल भीतरे भगवान दे दी हना कि कैसे माई बते पुराना जमाना में जियत है तोरा साथे जौन दादी कइलस चल ओकनी के त बुद्धि ना रहे, पढ़ल लिखल ना रहे, संस्कार ना ओकनी में रहे। तोरा में तबन त दुनिया देश देखत है नु तो देखत नहीं त का करे रे, केस कदी त का करबे? केस कर दी और केस का हम जानते हैं कि कुछ हां सरकार का जी कहत बुची बियाह मत कराओ टेंशन मत ले जी, हम पता करके बताओ तनी लमर उमर दे तनी हो जाकर कने तब जाना घर से लेके आवत तो देवे के में मना कर रहे उनका के जाई जी जाई मारता न पीटता न अपन गइलन ससुरारी जाता वन का ससुरारी गइल हो ससुर से कहता कि हमरा के बियाह का त कब समझाइया कहीं तो ससुर से बियाह करियो कहता न अपन ससुर ने नु मने भौजी की माई ले हाँ। कि अम्मा जी हम ओइजे आवता नहीं हमर दोसर बियाह करवावा तारा दोसर लड़की देवे के बा खोजी के बताओ तुझे के लोगवा का ए कही भगवान जियते हाँ? माछी न घोटवावत न बेटा हुआ मने निक के करता घोटी जी आय ए जगहिया पर आप अच्छा रहती भौजी हमू बतावा ओकर बेटी न हनी उनकर बहिन तो? ना होई भगवान करस मत ना होई आ एई तरह मरे सन पिटिया स त कैसा लागी तकलीफ हवा त लगबे करी बुची जी, तकलीफ त सबके ओतने होला। चाहे हाई अंगुरिया काटब तो ओतने खून गिरी, हाई काटब तो ओतने गिरी। हम त डटा नहीं है लेकिन हमरा डटला में कुछ बा आ जानतनी बेटा बेटा बैठत हुई सब बतियावत हुई सब यही से एंगने करतन जाई देखी घरवा में ओ का हालत बा पहिले बाबा जा देखी। हाँ तो कम बात बा, बड़ा हंसत रहली आज ई नहीं कि घरे कपारे आ गइल न, ऐसे कहल जाला कि दूसरा के देख के ना हंसे के चाहिए। जाई हो ना मारवा कहत कि बियाह कराई इतना जल्दी हम कहां से बियाह कराई कितना माने लड़की मांग फर बैठल बड़ी से हम बियाह करा दी देखी हैं एगो बात लिख ली, राउर लड़की के 4 बड़ी शादी कइला हो गई, आज तक अभी लड़का ओहो। फैका ना भइल। ठीक बा हमारा भाई घर के चिराग चाहिए, समझ जाई। चली हम कहां से लड़की खोज के दे हम चलो तनी ना लड़की के बदले में ठीक है बा कौन हमारे उससे का दिक्कत बा, अगर जे रउआ बियाह ना करे नी तो रउए चलता नी कने रउरे से लड़का फैका हो जाओ मम्मी जी तो का दिक्कत बा, रउआ जतने दामाद जी रौरा घरे हम जातनी ना हां तो चुपचाप चली ठीक बा, ज्यादा हमरा का सर सलाह मत दी। सलाह का एमे कोनो रोक टेक नहीं खे, हाँ। बस हमारा लड़का चाहिए। अगर जे रउरा जतने फास्ट काम करम हो सकेला साले भर में घर से देखो लड़का हो जाओ, फिर 2 साल में घर से लड़का हो जाओ तो रउआ अपन जब लड़का पैदा क के देखी अरे दामाद हई हाँ। खच्चर खच्चर का बात मत करी तका और लड़का से मतलब बा हां तो लड़के ना चाहिए हाँ। जान ना चाहिए ना मुंह बंद करके चली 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 ऐसा साथ का हमरो काहे ना अनसाइम ना वैसन बातें बोलनी हमी आए केहू का 10 बार से लड़का नहीं होता का 20 गो मेहरारू खोजता टे ना ना हमारा भैया 14-13 बीघा खेत भाई के संभारी ठीक बाटे बताई ठीक बा ढेर दिन गइल थोड़ दिन करी इंतजार बाटे चली चली इतना का टेंशन लेवे के बाटे मेहरारू है कोनो छक्का ना है बुझाइल वो तो ठीक है बार हाँ। मशीन है मशीन है Product फिर मशीन आए तो के बारे में मत देखी तो मेरा मैंने मशीन है नो प्रोडक्ट पैदा करे वाला, तो कौन हम गलती बोल रहे हैं मम्मी जी? कोनो गलती बात ना बोलनी है दामाद जी चली कोनो बात ना बोलनी है बस चुपचाप चली हम ही जानता नहीं कि मेहरारू के बदला में हम खुद के मेहरारू जाता नहीं कोनो मर्दाना ना है मैंने ठीक बा? बेटी के बदला में मैंने सास जाता दी हाँ कि मैं लड़का करा हाँ, तो बस। हाँ चली लड़का करावे खातिर जाता नहीं आई हाँ वो हमारा ना देवे के बाटे कहाँ से देम का करम कैसे करम ना करम बुझाते नहीं कि का खाना बनाई का ना खाना बनाई। मम्मी जी तो है नहीं कि या बुची जी से पूछी तो बुची दी कहता नहीं कि का जानी भौजी हम नहीं जाता हमरा जाता नहीं हमार ट्यूशन हमरा जाए के बाटे आ वहां का करम हो जी जाके माई भी हमार तो पूजे हेडक ने भइल बाटे। का कर तो हुआ बड़को हां मम्मी जी ले जा आई चुलिया पे बुझाते नहीं कि हम का करी एकदम से का करी बुझाते नहीं खे का भइल हो घर में तो जे अगलिया बैठल मुस्कुल कर ले कहता मारता पिटता आय मम्मी जी रोगी बताई हमरा कितना बात बोलत रहता नहीं कहता नहीं कि तोरा देह से उड़े लइका फइका ना बोलस नहीं से ना बोलस वैसे ना बोलस। आखिर मम्मी जी को हमरे में गलती बाटे हॉस्पिटल में के नहीं की देखवा सकत अपना के नहीं की चेक करवा सकत हो त हमर लइका में तर कहाना मी बे तो हमर लइका कमी बा आय तू हमर लइका में कमी लोकत ह
मम्मी जी हमरा के कमी को नहीं कहते तब काहे कहत रहू? हॉस्पिटल में ले जाके हमरे के सब चेकअप करवाई है ना। हमरे के हाँ ये सही तो इस वाला से हमरा के कोई दिन चेकअप ना करवाई जा। हम के गोइल बनी माई फिर का कहत रही कि तोर माई फिर हम जात नहीं अब का करे गई नहीं तो हम नहीं की माई भी हां आ का करू माई भी गई हटे का दिन मम्मी जी खुद हम नहीं माई के फोन करते तो माई उठाते नहीं के सब तोहरा में गलती है सही बताओ तनी आते आते मुसो पैदा कइला तू त होय त हां कइले बाड़ू आज ना कइला के दिन हटे हां जान जी मम्मी जी हाथ में हमार बाटे हाथ हम में बा। उसको पैदा कर दी रहुई बताई होइसन काहे हो 4 साल में दूगो नु पैदा करस ना नु का पतो है चलत असन फिरत असन ना जाय दी मम्मी जी ठीक रहो कहत नहीं बात हमरे में गलती बाटे ऐसन हम नसीब के बानी नु के आजले मर लागे पे के ना बोले सर कोनो कइले खबु करम कमाई आ नती गला हम ससी का करी आय जब ससी के लइके के होतै त ससी भी गइल हन उका जादू मंत्र जानत हो झौ गुनियत हो खादी मम्मी जी के कहला कि ओ जगह हमार माई है रहुई बताई ना त का करे गइल हैं जोन जहां रहुआ बानी मम्मी जी ता तो हमहू बानी फोन करके पूछ ली कि का भइल बा का नहीं के भइल का खाना बनाओ तो उहे तरह से तो पूछत रहे कि का बनाई बना दो आलू बैगन का सब्जी चावल और क्या बनेबू खाइल घोटा था दूसरा का लड़का लड़की देख के हमन के मन होकता तो भाई, का हो का करते रे भैया रे कबे ले खोजते भेटाते नहीं खाना सुबह मारा पीटी अपने में दोनों गोड़ा कइला हवसन हां भौजी हां आ मार पीट के अकाने कहां गइल ससुरारी ससुराल गइल होई कहे त तार अपन लड़की के लिया जा हम ना रखब दूसर बियाह कर बियाह कह दे बतिया उतरे ना हो जी के सुनने कि अपन बेटी के लिए आज आना तो हाँ। हमार शादी करवाई तो वहाँ कहबे कइनी ओही तो ऊपर दिमाग खराब का हो गइल बारे माने काम छी तो नहीं तो बताओ सन हमारा अपन तोरो बुझाता है तो ले जाके दवा बीरो कराए अरे दवाई मतलब कम करे नी ऐसन बतिया बता रे अब एगो पटने रह गेल बा हम कहत रहली सीसबो त एच दीदी ऐसा चीज दवाई मिला त पटना में हो जे दवाई करानी तो हनी के नो ऊ तू बहुत उगता गुल बउसा माने मैं दिन अभी बिताता कितना 4 साल हो गए 4 साल कुछ कहाला हां कहाला भगवान जब दिहन तबे न होई यही तर बुझाता की भगवान के हाथ में बा बात बतिया बतड़ एकरे में जरूर कुछ कमी होई हां खले बड़ मेहारी है एकरे भी रहब तकर परमिशन लेतड़ के कहता नहीं आई ढेरवा कहि के नथिउ तो माता लोग हमरा के तोर पगला गुलो माता बुझले ठीक करता टिकरा जब मारा तनु तो एक नंबर के काम करता ठीक नु बड़ा तोर दर्द होता है मार समार का लिहन अपन लिहन हाँ। बुझाइले नहीं तो दर्द होता हम देखत न बानी तोर काहे तोर नहीं के मन करत रे नती त चाचा काहे हम आई तोर नहीं के मन करत ये कर ना मन हरे हाँ। कोई न होई न तोरे से होई रे तू ऐसे कहत होई न होई लगत तू ही करत ली हरे का मारता का बोला था तोरा बुझाता अपना मने करना ती अगर का पछले तड़े का ले तड़े ज्यादा जी देर हो रो पछ हमर मत ले हम जैसे तो देले बड़ू जड़ी बूटी त सुंघा देले बड़ू ऐसे तो जब देखत तब तारा खिलाफ रहेला हमरा हां क्वेश्चन बात बोल और कहने काका घर में बिरदंग मचाइबू बुझातो नहीं खे देखल पर मुंह पाप पर तो बाजी कहीं के ज्यादा बजी चुप रह देखो कहीं के बात के लेबू न देखो फिर रोवो मत हो ये तारा में दोस्त बाबू आता कि भगवान जब निकले बन तो न हो कहां बोल बनावा तन तन कोई बन ससुरारी कहतो बाबे तारा हां अच्छा आवे दो तो हिसाब होई न तो का कर कोई लव का कलव का पूछल हो तब ये ठीक तो बनाओ कुछ का बनइबो अरे चलबे खेता में तो जरा हवे जोन बात तोने बना दो ना ठीक बा। हमारी बा खाना लेके जाए खेत को रो मत वही के बाने नु के हमरा के समझे तनी एगो बुची जी एगो यहाँ के ना तो सब कोई तो लागे त हमरा कुलू कुकू बना के रखले बटे भगवान जी ओ सॉरी हमारी रंगवा चलते बानी चलो तनी तना हो जात काहे बानी औ जाई मत ठीक बा इतने आराम कर लो हाँ, ना हमारा आराम के जरूरत नहीं खे जन्नी हमरा के घरे लेके चली काहे माने माने मुंह डल लेखा कोई कदम लाइका उज बुझा देले काहे हाथ धरा हाथ काहे धरा और से तनी हाथ नीचे धरी आव तनी तो रिश्ता दमाद है दमाद लेकर रही चली लेके का दमाद माने सास को माने तो हकत मार हाथ ना धर सकेला मार का निक नहीं खेला रास्ता में कोनो हक नहीं खे बुझाइल कैसन दी चली चुपचाप रौरा के लइका चाही ना हां तो हाँ, लइका तो चली जनिया सुनता है कि लोड़ा तक या कचर कचर कइले बस और काहे ना बुझाते नहीं काहे ना कहब आ जाता हाँ, देखी हम दमाद जी जी ठीक जब रही तब रही कम से कम लगा अभी के जो दे दी। रिश्ता के बात दे करी घरे कुछ कहम रास्ता घाट में ना कहम काहे ठीक बा हाँ ठीक है अरे राम हो रहा का माने घरे सब होई है रास्ता में कुछ ना हो अजी टिकर बउआ बतानी हो भौजी खुश रही के ह कनी हो गेले बिया करन का जी हम यहाँ के सास हैं बुची
हाँ ये भगवान अब बुच्ची लगबू के पतो ही लगबू का लगबू इनका भौजाई हैं हाँ तो उहे बुच्ची बियाह कर लेनी हां इनकर लोग लड़का चाहिए ना कहत तरन के हमरा के मेहरारू खोज के दे हम कहां से मेहरारू खोज के दे कौन लड़की ये मांग दादा ये भगवान तो अजूबा हम गांव में आज पहली बार देखो पहली बार देखले बाड़ू बुच्ची तो मान लो ऐसन बात बता ना देखले बाड़ू तड़ा बेटावा नहीं। तड़ा धन दौलत बा ढेर की लाख टोपरा बाटे से ओकर माथ मारी के बनी वंश बढ़ावे के बा कट्ठा खेती बाटे ओही पर धन वाला भइल बाड़ा जा कद्दू कटा खेती बा आय। 13 बीघा खेत बा। दूगो हमर बेटी है ओ का बियाह कर देनी है ओ का बियाह चुप रही भल बनिया पहू आ कहत ना कि हमरा के लड़की खोज के दे हम कहां से लड़की खोज के देई काय बनी? इनका दिन रहल हवे ना मान लो इनकर लड़की बियाह बिया ओकर 4 साल बियाह के बाल बच्चा होते नहीं खे हमरा के माने खियाई खसा हम अजी दौड़ दवा ना कराई आदमी और दवा से लड़का होता दौड़ दवा ना कराई जी अब का जाने हम लोग का नट ना लागत दवा ताटे ये कराइले से लड़का हो जाई हम बुची खीस में बियाह कर लेनी है कि चलो तो के लड़के ना चाहिए तो के लड़के ना चलो हम लड़का देता नहीं हसवा ये दला टीकर बबुआ सही के न तू भोल न बड़ा हो कि मेहरारू छोड़ के सास से बियाह क के अइला लइका हो खाए खाती माई बेटी तो तोर मेहरारू हो गइली सा आय ज्यादा बहस मत कर चलो। हां हमर बात तीत लगी चल तनी देखे हम हूं देखबा आज इनके घर का धर दे हाथ की का करत ठीक है ना कहतरी मौजा मौज। दर दवाई करावे कहला ही नहीं के सोचत आदमी के फ्री में हो जाए फ्री के बात नहीं खे हां फ्री के बात नहीं खे फ्री काहे जब नहीं के लोग लेके होगा तो दर दवाई ना करावे के चाहिए दवा दुआ दूरो करावे के चाहिए दवा दुआ हम्म दुआ से दवा से लगे हो जाई काहे देखावे सुनावे के चाहिए बहुते लोग के होता टे रवा कौन दवा दुआ करे नहीं बताई ना जरूरी बाटे हां तो जरूरी केहू के जल्दी बा केहू के जल्दी बा केहू के तनी लेट हो जाता टे चल चलिए हटाई है अब का हटाएंगे वो मतलब जीव धक धक करता कि गोइल बड़न माइयो के बात ना मनलन अब पता ना हो जे का करियन का ना करियन अतनै खीस बरवत हमर भाई नतिया कर भैया कहले में हमरा शरम लागत टुए ओकर का गलती बा नहीं खे होखता ओकर मैयावा भिरी गइल त ओकर मैया लइका करा के दिही आ माइयो हमर सठिया गइल बिया माइये मैं चढ़ावत या बढ़ावत या नु त भैया ऐसे करतवन ना त भैया ऐसे हमर ना करतन डर हइए नहीं के लाज हइए नहीं के घर में के बोली के डांटी अच्छा ठीक है बा माई तू ही एगो बेटी हई कोई के बेटी के दर्द ना समझली से एगो बेटी जन मौला हो बिया बता हम तो कर बेटी नु हनी ठीक है बा जन करत ऐसा ठीक है करतिया चलिए आई सोरा मत ना लागत हमर का कहे के के माई कहे में भाई कहे में बैठे कहां भी हमारे की बोलाई पहले ओकरा के हमारा बैठे का नहीं खे बोलाई बैठी कम से कम अरे अब तो बैठा ही का बैठे बैठा ही खाती बनी बोलाई हमारे लड़की के पहले हमारा के सोचाया वो हैं गोल लागत नहीं जी माई जी खुश रहो भैया माला पहनले बड़ा बियाह कर ले बनी के कहले हो तार भैया ले पूछी तो लोग के लड़का फैका ना चाहिए घर में वंश बढ़ावे के बना 4 साल से हमें बेटी के नहीं के हो पैसा ना लागी तोरी माई के ए पैसा महाराज, के ना तो लागो कम से कम हाउ तो दिमाग रहो तो दिमाग रहे ना तारी जी रवा तो माई दाखिल बानी उनकर रवा के लाज ना लड़ हाथ ना कांपल कुल करे में तो लोग के ढेर भिखार हो गरल हो जाना कहां बड़ी तार माई भैया क्या जा कोई जा नटंकी कइले बना पूरा हमर टोला महला ऐसे कर दा कहत लड़की खोज के दा कहां से कर के लड़की खोज के दे हैं देखे वो बहनी है देख शरीर हमार थक जाई भेल नो त कान्हा देव बहिन आई हस लइका तो लइके आई भेल हम यही सब सास ले भैया तू साफा पागल हो गइल बड़ा जानला माई आके देख ले के ये नु चाहत रहीस देख ले ओहो का चिल्लाता नहीं जी चिल्ला तनी की तार बेहोशी चाप दी गोला हुआ माई मत कह अभी कम से कम 2 साल तक सौत कह हमने के जब रिश्ता बाते उन्हें रिश्ता रही काहे खातिर माई बेटी है जे त माई बेटी के रिश्ता रही अही हो दादा अजी रो माला पहनले बानी बियाह कर ले बना माला तो दूर बा केकरा से ई हमसे बियाह कइल हन ओही मई लइका खातिर ई का कहतारी मई तू पूरा सब जगह तार मोहल्ला खानदान में कहले बा। हंगामा मचा कहि धइले रहल हन कि हमरा के लड़की खोज के दा लड़की खोज के दा काहे ऐसे कहियो पूछा करे के कतई काहे ऐसे कहनी देखो हम शादी अपना मर्जी से नहीं पहले बस हमारा लड़का चाहिए हम के लड़का मांगत रही तई कहले ठीक बा हम चल तनी लड़का पैदा करके हम फिर चल आई जब तक लड़का नहीं होता तक ये रही माई तू काहे ऐसे कहली तू ही बताओ ना हमरा के हमरा बारे में तू तनके से ना सोच पइली जरूरी रहे हमके बियाह कइल हम कहां से लड़की खोज के देती जन्मई का थी भैया शर्म कर शर्म कहत हम जला लड़की खोज के ना देबू त ले जैसे ना जाई अल्लाह हमरा के टीका
काजी रवा के लइके हमरा से बहुत जरूर है वो काहे है वो ऐसे कहीं हमरा बुझात नहीं के अरे हमरा अभी बारे में सुना वो है। काहे नहीं की सोचते अभी कुछ बिगड़ल नहीं खे, शांत दिमाग को के रहल लो। हेलो का रे का हल्ला बा सुनो नहीं कर मैं ए तोर बड़की पत्तो आ गईली अरे छोटा की देख ले लइका करवावे खातिर आइल बाड़ी आ उ लइका करवावे खातिर लेके आइल बा करे ना ते तो दूसर हम बियाह ना करती माने फिर लड़का फेंका ना हो हम पटना दवाई पहले करा ले जितना संस्कार देबो तने ना जितना संस्कार देले रहबो तने ना ओ जे पैंट खोल देले रह ना पैंट आ नीचे अंडरवियर रखे हमारी इज्जत बनावत रह ना अरे तू गले हो जा डुगी तेरे में करे आय तेरे लायकी ना मिली तो कहले तो फिर तो दूसर फिर बियाह करा देला रहती का है माने दोसर बियाह तो ई क्या करी? तो सास से बियाह करबे हां हां कहतन कि 2-3 साल खातिर लियल बिन लइका फेंका करवा के देके चल जाई पैसा के रवा खुद कहत रही रोरो एगो रुपया लगावल ना चाहता रही एक कन्या हम इतना भी गिरल नहीं ना तारा माई के कहीं तो तू आवा हमारे घरे हम ना कहत रही लेकिन कोनो कसर छोड़ले नहीं के मार बेटी के अरे फोन ना बना ये बेटा हुआ कैसन बड़ा हो त मेहर मौक बना ई मेहर आरू ना बदलता ना आ सब सुन लो। दिन भर हमारा सास का नाता रही, रात स्क्रीन डूबते खटिया पे मेहर आरू के ना रही हाँ मर्द है रुके। आई हो कैसन तू भोल बड़ा हो जब सास मन तक तो थप्पड़ चला के डर मार दी छोटन तक के थप्पड़ चला दे भैया तो शर्म बा कि ना बहन खड़ा बिया हो तोरा का शर्म बारे? चुप रह जा ये राजनीति रह चल बाटे ठीक बाटे ना हमारा मुंह पे हमारा लगा तारा मुंह पे तारा लेखा तारा तो हम लोग शर्म लागत है हाँ, हमर शर्म लागत है। उ त नौटंकी कलर ठीक तो के नाती चाहिए ना हम ना देब तब ना हम देख के जाई ए जी हम देख के जाई चाची जी अब आपके घर के खाना खवाई ना मत हमें रूट के बैठ छूट जाई कारो तड़ुआ के खरनिया ना करो चुप रहो, कर खाली मार के बाटा मास बा मुझे हमरा के चोई मारते अरे हम ना जर्नी करे तो हाथ ना हमर लड़का गिर चुप रह माई तोरा के त माइयो कहे में हमरा शर्म लागता कहे हम तोरा कोखी में जन्म लेनी रे उजाले हो कभी कोनो बाप कहले हम तबे जन्म ले ले ओखा अरे हम इतना मतलब गिरन तो चुप रह ए भगवान मुझे रवा एक बार ना सोचनी एक बार रवा ना सोचनी नो कि कन्या के ले जाके हॉस्पिटल में दिखा दी बस रवा के धूम रहे नो कि करिका पोतवा लेलस केकरा से मुंह मारवा के आ गई एक कनी हमर मन में ऐसा सोच ना रहल सच्ची में हम दूसरा चल जो निकल जो जी अब हमरा जिंदगी जिए के मन नहीं करत तारा माइयो के में गलती बटे कैसन मातारी बड़ी हो कि अपन बेटी के सवत बन के आ गइल बड़ी तारो संस्कार हुए बा बुझा गई हे भगवान जी माई तू काहे हमरा संगे ऐसे कइली एक बार तू हमरा बारे में तो सोचले रहती एकरा से निमन बा के गुट गुट के जिए फांसी लगा के हमरा मर जाए के बाटे